नमस्ते गुड मॉर्निंग फ्रेंड्स मो नीलाचल परिडा ओडिशा पोल्ट्री फार्म चैनल आ गोटे अध्याय को आपण स्वागत। आम समस्ते जानते ओडिशा रे ऑलरेडी मनसून आसीगला। मनसून सीजन रे वर्षा कोड अल्प कोड बहुत भी आरंभ हो गला। ये वर्षा जमती चाषी बोली जी नुआ आशा धरिकी आसे कुकुड़ा चाषी बोली से टेंशन भी नहीं आसे। आ प्राय पुराना फार्मर मो सहित एकमत है कहीं वर्षा जोटे अच्छी से पवन भी चांसेस अच्छी पवन अच्छी माने इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लम होवार चांसेस अच्छी कौटी कार कुकुड़ा फार्म भी ओल्टी पड़ार चांसेस अच्छी। या छाड़े फार्म भीतर को पानी जीव पानी रे कुकुड़ा ओदा हुए कुकुड़ा ओदा हेल्ले डिजीज बढ़ लिटर खराब हम गैस हम बहुत गुड़ाए टेंशन कुकुड़ा फार्म को लेकिन आस कौटी बन्या बात्या हम कौटी रास्ता धोई हो कौटी कम्युनिकेशन पलैब कौटी इलेक्ट्रिसिटी 2-4 दिन पलैब। हेले आम पाखे एमती किसी जिनस को जदि आम ध्यान रखी आम जब माइंड मेकअप करथिबा से हिसाब से जदि किसी जिनस आम स्टोरेज रखिथिबा ए सब प्रॉब्लम आसीबाटा आसीबो किंतु आम ताको अति सहज रे मैनेज कर दे परिबा। ए रेन सीजन रे विशेष करिकरी रेन सीजन रे कुकुड़ा फार्म आ कुकुड़ार मैनेजमेंट उपरे नै करी वर्तमान आम रेन सीजन रो गोटे फुल फ्लेज सीरीज नै करी आसु। सीरीज रे आमर योजना मिनिमम 10 रु अधिक वीडियो रहिबो। एइथरे बहुत गुडे टॉपिक ऊपर कथा हबा। चलंतु एमे देखिबा एइथरे कोन कोन टॉपिक ऊपर हम कथा हबा। जेमति हमर वर्षा दिने शेड रो प्रिपरेशन कोन करिबा दरकार को जिंस को हम शेड प्रिपरेशन समय ध्यान देवा दरकार साइट कॉटन केमति हम रहिबो हमर जो वाटर रो सोर्स आ वाटर रो जो स्टोरेज ताको हम केमति कवर करिकि रखिबा ताको छाड़ला पर आम कथा बा जे आमर ब्रूडिंग समय रे कौन कौन मैनेजमेंट दरकार वर्षा दिन जो येली मोर्टालिटी होती ताकू केमती कंट्रोल करा जाय परिबो कौन कौन डिजीज होबार संभावना अच्छी तापर आम कथा बा से डिजीज पे बोली कौन आम स्टेप्स कौन आम प्रिकॉशंस नहीं परिबा तापर आम कथा बा जदि प्रिकॉशन पर भी आम फार्म रे डिजीज हैला ताकू आम क्यूर केमती करिया तापर भी कथा बा। या छाड़े आहरी बहुत गुड़ा टॉपिक अच्छी जमीका आमर फीड रूम को आम केमती सजेबा फीड रूम पर बोली कौन आम एक्स्ट्रा प्रिकॉशन नवा कौन आमको प्रिपरेशन दरकार देन आम जो साइड कॉटन दबा से कॉटन रो मैनेजमेंट केमती करवा जे आम जदि पूरा फार्म को ढांकी दौरान कौन असुविधा हम आम केते मीटर गैप रखा कौन रखा आउपर भी आम कथा बा। या छाड़े आ गोटे बहुत जरूरी टॉपिक जे आम सेकेंड सोर्स ऑफ एनर्जी कौन रखा कारण इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लम वर्षा दिन प्राय जगह हुए आम सेकेंड सोर्स रो एनर्जी कौन रखा। या छाड़े आम देखा जे फार्म इनसाइड आम टेम्परेचर मेंटेन करने कौन ब्रूडिंग रो कौन देसी ब्रूडिंग कर आमको गैस ब्रूडर भल रहिबो इलेक्ट्रिक ब्रूडर भल रहिबो ना को तरीका आम टेम्परेचर दे परिबा तापर भी आम ब्रीफली कथा हबा। एंड आ गोटे जरूरी जिनस आम कौन कौन एमती जिनस फार्म रे स्टॉक रखा दरकार तापर कथा हबा। जमती आमर गोटे बैच रे जतिक आमर पेडी लगुच जतिक आमर तसु लगुच किंबा जतिक आमर सॉडस्ट लगुच किंबा आमर जति कोकोपीट लगुच आउ केते क्वांटिटी आम बल्क स्पेयर रखा दरकार तापर भी आम कथा हबा। केवल लिटर को छाड़ले आमको चून केती दरकार डिसइनफेक्ट केती दरकार तापर भी आम कथा हबा। एंड सबुठ जरूरी जिनस जदि फार्म रे किछि इमरजेंसी हुए तापय बोली आम कौन कौन करबा मेडिसिन आम पाखे कौन कौन स्टॉक दरकार इक्विपमेंट आम पाखे कौन कौन दरकार ये सब उपरे गोटे विस्तार भाव में 10 रु 12टा वीडियो रे आम आपण मान सहित कथा योजना करिछु। टोटाली सीरीज रो वीडियो को जदि आपण माने आपण मोबाइल रे फर्स्ट अटेम्प्ट रे अलर्ट रे पाइबा चाहछन्ती चैनल को सब्सक्राइब करंतु साइट रे थिबा बेल आइकन को प्रेस करंतु या द्वारा कौन हम ना जो वीडियो आमर चैनल माध्यम अपलोड हो आपन को संगे संगे तार अलर्ट आसीबो। आउ मु गोटे जिन आशा करी जो नुआ साथी माने चैनल को जोड़ी ही नांती कि जो फार्मर मान को चैनल विषय रे जानकारी नहीं तांको शेयर माध्यम रे वीडियो रो जानकारी पहुंचतु आमे जदि बहुत गुड़े फार्मर को नॉलेज पुल करे परिबा ताले बहुत गुड़े फार्मर को प्रॉफिटेबल करे परिबा। जदि फार्मर प्रॉफिट हो ताले इंडस्ट्री भी प्रॉफिटेबल हो जदि इंडस्ट्री प्रॉफिटेबल हैला ताले बिजनेस को आमे लंबा समय करी बहुत सुंदर इनकम करि परिबा। चलंतु इंट्रोडक्शन वीडियो को एडे रखुची आसंता काली प्रतिदिन आमर रेन सीजन पर वीडियो आसीबो। स्टे अलर्ट। थैंक यू।